स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्गु भाषा, साहित्य, कला, इतिहास, जीवन पद्धति, अले सभ्यता न्ह्यब्वयेगु ज्याझ्वः खः नेवाः दबू। नेवाः जनसांस्कृतिक मंकाः गुथिया न्ह्यब्वया नेवाः दबू ज्याझ्वः स्वयेत लँच्वनादीम्हसित दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें लसकुस नापं अभिवादन। संस्कृति विविधता दुपिं नेवाः समुदाय, अले नेवाः समुदाय दुने संस्कारय् नं विविधता दु। अज्याःगु विविध संस्कृति मध्ये छगू मंकाः संस्कृति, अले अजू चायापुगु संस्कृति धइगु मचाबू ब्यंकेगु संस्कृति। जब मचा जन्म जुइ, अले व मचा जन्म जुइ धुंकाः ब्यंकेगु, अर्थात् सफा सुग्घर दक्व यानाः दक्व चिज चीका छ्वयेगु, अले समाजय् स्थापित यायेगु निंतिं पहलकदमी यायेगु छगू विशेष कथंया संस्कार धइगु मचाबू ब्यंकेगु संस्कार खः। थुगु संस्कारया विषयत कयाः छगू छिगु निंतिं रिपोर्ट ज्वनावयागु दु, स्वयादिसँ। स्वनिगःया आदिवासी नेवाः समुदाय संस्कृति विविधता दुगु समुदाय खः। नेवाः दुने तःताजि संस्कृति दु, अले अज्याःगु तःताजि संस्कृति मध्ये नं एकरूपता दुगु संस्कृति नं यक्व दु। नेवाः समुदायया जीवन्त संस्कृति संस्कारत मध्ये मौलिक कथंया संस्कारत नं यक्व दु। अज्याःगु संस्कारत मध्ये छगू खः मचाबू ब्यंकेगु संस्कार। जब नेवाः कुलय् छम्ह नेवाःया जन्म जुइ, व जन्म जूगु प्यन्हु दुखुन्हु मचाबू ब्यंकेगु संस्कार जुइ। थ्व नेवाःतय्गु मौलिक कथंया संस्कार खः। मचाबू ब्यंकेगु धइगु थ्व संस्कारयात नेवाःतय्सं तसकं प्राथमिकता बियावयाच्वंगु संस्कार खः। मचा जन्म जूगु प्यन्हु दुखुन्हु हे दकलय् न्हापां छेँ सरसफा याइ, बँथिलि छेँ छखां सफा याइ। अले अजि दइ, व अजिया नेतृत्वय् अन फुक्क कथंया ज्या जुइ। अजिया हे नेतृत्वय् मचायात म्वःल्हुकेगु, अले मचा च्वनीगु थाय् सरसफाइ यायेगु, मांम्हेसित सरसफाइ यायेगु फुक्क कथंया ज्या याइ। उलि जक मखु, अले अजिया हे नेतृत्वय् व मचायात निभालय् तयाः चिकं बुइकेगु तकं याइ। सिखं बुइकाः सरसफाइ यायेगु दक्व ज्या क्वचाये धुंकाः मचायात सिन्हः तिकीगु नेवाःतय्गु थःगु हे परम्परा दु। सिन्हः जक तिकी मखु, सगं बीगु नं चलन दु। सगं बीगु मचा नापनापं मांम्हेसित नं बीगु खः। सगं बीगु धइगु पञ्चतत्व ग्रहण याकेगु खः। नेवाः समुदायया मौलिक संस्कृति खः। जीवनय् छुं नं कथंया भय मवयेमा, अले संघर्ष यानावने फयेमा धकाः अथे नेवाःतय्सं पञ्चतत्व ग्रहण याकेगु कथं सगं बीगु यानावयाच्वंगु खः। अथे सगं बीगु क्वचाये धुंकाः, दक्व तयारी धुंकाः आवं बजिया निंतिं तयारी याइ। आवं बजि थ्व दिनया निंतिं दकलय् महत्त्वपूर्णगु पक्ष खः। बजि तयार याइ, गुन्द्रु तयार याइ, अथे क्वाति दय्की, छ्वय्ला छुइ, अले हाकुमुस्या तयार याइ, कःसु, अथे पालुनिसें फुक्क कथंया तयारी याइ। अजिपाखें अले हासाय् 12 पाः द्यःनालप्ति तइ। द्यःनालप्ति द्यःने बजिनिसें कयाः व फुक्क कथंया घासा तयार याना हइ, उके तया हइ। थथे फुक्क कथंया घासा तये धुंकाः व दक्वं ल्वाके छाइ। व ल्वाके छाइगुयात हे आवं बजि वालेगु अर्थात् आवं बजि तयार याःगु कथं नाला काइगु खः। थ्व तसकं शुद्ध यानाः तयार याइगु खः। उकिं आवं बजि धाये धुनेवं उके धू छगू नं दइ मखु। तसकं शुद्धगु प्रकारया पति थ्व नसा खः धकाः धायेगु यानावयाच्वंगु दु। आवं बजियात तसकं महत्त्वपूर्णगु व शुद्धगु जक मखु, प्रत्येक मनुखं नं व नयेत तयार जुइगु, अले नये मास्ति वय्कीगु थ्व विशेष प्रकारया बजि खः। आवं बजि जब तयार जुइ, दकलय् न्हापां मचाया मांम्हेसित मचाया भाग नापं अजिया भाग तइ। अथे फुक्कसित नं भाग तये धुंकाः व आवं बजि थःपिन्सं जक नइगु मखु, नेवाः समुदाय दुने मेपिन्त दान बीगु, मेपिन्त नं नकीगु चलन दु। उकिं मेमेपिन्त नं नकी। अथे नकीगु इलय् हासा हे तयाः व आवं बजि बिवनेगु याइ। अले बुराबुरीपिंनिसें कयाः ल्यासे ल्याय्म्हपिं मस्तय्सं तकं नइ। छेँय् वइपिं प्रत्येक मनूतय्त व हे आवं बजि नकी, सवाः दय्क नइ, न्ह्याइपुक नइ। आहोंबजि बीगु व आहोंबजि नयेगु ज्या क्वचाये धुंकाः मचा बूगु इलंनिसें मांम्हेस्यां न्ह्यागु नसां छानातःगु द्यः छानातःगुयात छगू थासय् तयातःगु दइ। व फुक्क कथंया छगू थासय् तयातःगु नाप मचाया पि तकं तयाः छ्वासय् वाये यंकी। व छ्वासय् वाये यंकीगु ज्या अजिं याइ। व छ्वासय् वाये यंकूगु धइगु वइगु परिवारय् छम्ह न्हूम्ह मचा जन्म जुल धकाः दर्ता याकीगु छगू कथंया चलन खः। अथे मचा जन्म जूगुया प्रतीक कथं अन दर्ता याये धुंकाः सांकेतिक रूपं अन सूचना प्रवाह याये धुंकाः अनंलिपा बहनी हाकनं मचायात चिकं बुइकेगु याइ। अथे बहनी मचायात चिकं बुइके धुंकाः न्हियान्हिथं मचायात तय्‌केगु अजःया निंतिं तयारी। व अजः धइगु इमु, कपु नाप तयाः च्याकाः, अले माकःचाय् तयाः च्याकाः फइगु खः। व अजः फयेगु ज्या नं अजिया नेतृत्वय् याइ। अथे अजः फयेगु ज्या याःगुयात थ्व संस्कारया छगू मेगु विशेष प्रकारया महत्व कथं नालातःगु दु। थुकथं नेवाः समुदाय दुने आवंबजि बीगु, अजः फयेगु नाप मचायात जन्म जुयाः आः समाजय् छम्ह न्हूम्ह मनू दत धइगु संकेत बीगु कथं छ्वासय् यंकीगु, अर्थात् छ्वासय् व वाये यंकीगु चलन थ्व नेवाःतय्‌गु विशेष प्रकारया चलन खः। नेवाःतय्‌गु थीथी कथंया संस्कार संस्कृतित मध्ये छगू महत्त्वपूर्णगु मिसा मस्तय्‌गु निंतिं याइगु संस्कार धइगु बारा संस्कार खः। इहिपाः यायेगु निंतिं मयासे मगाःगु संस्कार बारा संस्कार। छगू कथं बारा संस्कार धइगु यौन शिक्षा बीगु संस्कार खः। परम्परांनिसें यानावयाच्वंगु थुगु संस्कारयात कयाः, बारा संस्कारयात कयाः छगू छिगु निंतिं रिपोर्ट ज्वनागु दु, स्वयादिसँ। स्वनिगःया आदिवासी नेवाः समाज दुने थीथी कथंया संस्कार व संस्कृतित दु। नेवाः दुने नं विविध कथंया संस्कृति संस्कार दुगु सकलसिनं स्यूगु हे खँ खः। छगू हे प्रकृतिया संस्कारयात ब्यागलं ब्यागलं कथं नं नां बियाः हनावयाच्वंगु नेवाः समाज खः। बारा तइगु नं छगू मिसा मस्तय्त क्वथाय् तयाः याइगु छगू कथंया महत्त्वपूर्णगु संस्कार खः। जब बारा पिकाइ, अबलय् जक मनूतय्सं बारा तःगु धकाः सी। बारा तयाः पिकायेगु झ्वलय् बँ थिलेगु तयारी कथं सफा सुग्घर यायेगु तकं याइ। अले बारा तःम्ह मिसा मचा छम्ह या मिसा मचात फुक्कसित भम्चा थें हे यानाः समाः यायेगु याइ। विधिपूर्वक पुजाआजा याइ। बारा तयाः पिकायेगु इलय् दकलय् न्हापां व मिसा मस्तय्त सूर्द्यःयात क्यनी। कापतं त्वपुया हयाः पिने हयाः सूर्द्यःयात क्यनीगु खः। बारा तःगु ज्वःछिय् सूर्द्यःया जःकथं मस्वसे च्वनाच्वंपिं मिसा मस्तय्त दकलय् न्हापां सूर्द्यः क्यनेगु याइ। उकिं हे गुलिगुलिसिनं थ्व बारा संस्कारयात सूर्य दर्शन धायेगु तकं याना वयाच्वंगु खनेदु। नेवाः समाजय् तसकं महत्त्वपूर्णगु संस्कृति कथं नालातःगु थ्व बारा संस्कार खः। थ्व हे झ्वलय् नेवाः समाजय् छगू महत्त्वपूर्णगु संस्कृति व सम्पदा ल्याखं महत्त्वपूर्णगु पक्ष दइगु सिन्हःमू व ज्वालान्हाय्कं खःसा व हे ज्वालान्हाय्कं व सिन्हःमू तकं ज्वनाः इमित पुजा तकं यायेगु याइ। थ्व नेवाःतय्गु थःगु हे मौलिक कथंया संस्कृति खः। छम्ह समाजया जिम्मेवार मनू जुयाः न्ह्याबलें नं छ्यं धस्वाकाः म्वानाच्वनेगु निंतिं सक्षम जुल। अले जीवनय् न्ह्यावनेगु निंतिं पंगःयात चीका वने फइगु जुल धकाः छकथं संस्कार व जीवन पद्धति स्यना हःम्ह मिसा मचा जुइ, सय्का वःम्ह जुइ। जब मिसा मचाया यौन अंग हिबा अर्थात् हि पिहां वइ, अबलय् शरीरय् मेमेगु अंगत नं यौन अंगत बांलाक विकास जुया वइगु खः। उगु हे इलय् तइगु धइगु हे बारा तइगु खः। न्हापांखुसी मज्यू जूगु इलय् न्हापा न्हापा तइगु खः। थ्व स्वाभाविक नं खः, अले प्राकृतिक नियम नं खः। उम्ह मिसा मचायात बारा तयातःगु थासय् अनुभवीपिं मिसा मस्त अर्थात् मेमेपिं मांपिं वनाः यौन शिक्षा बीगु खः। अथे छंगु शरीरय् आः यौन अंगत विकास जुइ धकाः कनीगु, स्यनीगु, थुइकेगु, अले छन्त मिजंतय्सं मिखा तये फु धकाः तकं शिक्षा बीगु थ्व महत्त्वपूर्णगु यौन शिक्षा नं खः। बारा न्हापा न्हापा मिसा मस्त मज्यू जुइ धुनेवं जक तइगु खःसा लिपांगु इलय् वयाः मज्यू जुइ न्ह्यः हे तयेगु याना हःगु दु। मज्यू जुइ न्ह्यः हे थौंकन्हय् मिसा मचा जब 13 दँ थ्यने न्ह्यःया अवस्था व मज्यू जुइगु अवस्था थ्यनी थें च्वनी, अबलय् तयेगु याना हःगु दु। बारा तइगु ई धइगु छन्हु, खुन्हु वा 12 न्हु तक तइगु खः या मेपिं तयातःथाय् घाँय् यंकेगु नं खः। न्हापांखुसी मज्यू जुइबलय् उम्ह मिसा मचा ग्याइगु स्वाभाविक हे खः। यौन अंगत विकास जुइगु इलय्, अले व हे इलय् शिक्षा बिल धाःसा दकलय् अप्वः शिक्षा काये फइ धइगु मान्यता दु। अथे बारा तयाः पुजा याये धुंकाः बारा तःपिं सकलसित थाय् थासय् चाःहिके यंकेगु चलन दु। उगु इलय् थीथी द्यःया दर्शन तकं याकी, पुजा याकी। वास्तवय् बारा तइगु संस्कार धइगु छम्ह मनू मिसा मचायात, व्यक्तियात सक्षम जुल धकाः समाजय् सार्वजनिक याइगु संस्कार खः। न्ह्यागु जूसां आखिर बारा संस्कार धइगु मिसा मचायात यौन शिक्षा बीगु संस्कार खः। नेवाः पुर्खातय्सं न्हापांनिसें मिसा मस्तय्त नं यौन शिक्षा ब्यागलं कथं मिसा मस्त तयाः बीमाः धइगु मान्यता कथं दूरदृष्टि तयाः थ्व संस्कारयात न्ह्याका वयाच्वंगु खः। लिपांगु इलय् वयाः बारा तयेगु चलनयात अन्धविश्वासया रूपय् नं विकास याना वनाच्वंगु थुइका वनाच्वंगु खने दु। तर अय्नं थ्व बारा संस्कार धइगु वास्तवय् मनूत सक्षम जुइगु निंतिं, अले जीवनय् वइगु पंगःयात चीका छ्वयेगु निंतिं, इहिपाः यायेगु निंतिं योग्य जूम्ह कथं ताय्केगु निंतिं, इहिपाःया निंतिं तयार जुइगु यौन शिक्षा कायेगु निंतिं याइगु छगू महत्त्वपूर्णगु संस्कार खः धाःसां छुं पाइ मखु। नेवाःतय्सं दय्का वयाच्वंगु थीथी कथंया म्ये प्याखं, गुगु म्ये प्याखनं छगू सन्देश बियाच्वंगु दुइ, अले छगू न्ह्याइपुकाच्वंगु दुइ। अज्याःगु कथंया म्ये प्याखं मध्ये छपु न्ह्याइपुगु छिगु निंतिं यःगु म्ये प्याखं न्ह्यब्वयाच्वना। थौंया नेवाः दबू ज्याझ्वलय् स्वयादिसँ। थौंया नेवाः दबू ज्याझ्वः गथे ताल? अवश्य नं छिं छ्याता सुझाव बियादीगु भलसा कयाच्वना। मेगु वालय् मेगु हे नेवाः दबूया ब्वज्वनाः छितः नापलाः वयेगु जुइ। थौंया निंतिं बाया वनेगु जं फुनातां, थौंयात बाय् सुभाय्, जय मांभाय्।